नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनूं स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावांला, एक बहुत ही गरीब और दुखी परिवार री, लेकिन उण परिवार री भगवान किण प्रकार ऊं सुध लेवे और किण प्रकार ऊं उण परिवार री सहायता करे, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, केवे मन मिले सो मानवी और प्रेम कियो भगवान। मन मिले सो मानवी, प्रेम कियो भगवान, मांग्या मिले न टूकड़ा, मांग्या मिले न टूकड़ा, अणमांग्या पकवान। अगर किणे आगे हाथ पसारिया वे तो रोटी रो टुकड़ो देवतो ही थोड़ो विचार करे, लेकिन अणमांग्या नी जरूरत वे तो पकवान मिल जावे, लेकिन बिना जरूरत पेट रे मों भूख नी वे न आगे थाली भरियोड़ी वे पकवानों, तो बे पकवान किणे काम आवे? एक कोई गांव रे मों गरीब परिवार रेवतो और उण परिवार रे मों छह सदस्य हा, दो लड़का, दो लड़कियों और माँ और बाप। अब कोई हरी बीमारी आई और उण परिवार रो मुखिया कमावण वालो मिनख वो जातो रियो। कोई बीमारी ही, पैसो टको री कमी आई, इलाज नी करा सक्या, मिनखे सहायता नी करी और वो जातो रियो और उण परिवार रे माथे एक दुखों रो पहाड़ पड़ गयो। बहुत बड़ो दुखी वे गयो वो परिवार। लेकिन अब एक सहारो रियो भगवान रो, और भगवान ने बे एक पल भर भी नी पौंतरे। पूरो परिवार, चार बच्चा और एक वा बच्चों री माँ। घर रे मों अब पांच सदस्य हा। माँ ने भगवान रे नाम लेतो देख, वे घर रे मों टाबरिया वे भी भगवान रो नाम लेता। और भगवान रे कोने वा गूंज एक दिन पड़ी ही गई। भगवान बा आवाज सुण ली और मन में विचार, दुखों है जको वो परिवार छले है, यानी उण परिवार माथे कितो भारी संकट आयो है और भगवान रो नाम नी पौंतरे, क्यों नी उणी आपां सहायता करों। मतो कर लियो भगवान और एक साधु रो रूप धर्यो है, एक गरीब साधु रो रूप धर है, उण गांव रे मों भगवान खुद पूग गया। अब भले आपणे घरे कोनी आवे, आपे यूं मन में क्यों जाणो है भगवान है, लेकिन तुलसी इस संसार में सबको दीजे मान, तुलसी इस संसार में सबको दीजे मान, क्या जाणे किस रूप में आए मिले भगवान। भगवान किण रूप में कदी मिल जावे, इण बात रो कोई पतो नहीं है, लेकिन एक न एक दिन भगवान कदई न कदई भगवान रो सामनो जरूर वे। वो समय वे, आपी नी पहचान सको, अलग बात है। अब दिन री बदानो टाइम हो और उण दिन उण परिवार रे कने एक टाइम रो ही भोजन हो कोनी। शाम रा बिना वेळू बे होवण लागा न जड़े बारलो दरवाजो बाज्यो और बा आपरे टाबरों ने कह्यो, आप हाका मती करो, बोला बोला बैठा रहो, हू जाओ, सुबह थाने जिमाऊं। बारे दरवाजो किण बजायो, मैं दरवाजो खोलूं देखो। वा विधवा स्त्री बारे आई और बारे आ एन उण अबला दरवाजो खोलियो है। दरवाजो खोले देखे तो एक 80-90 वर्रा बुजुर्ग संत महात्मा हाथ रे मों एक थैलो लियोड़ो न कह्यो, बेटी, मारे रात रहणो है। अब उण अबला नारी कह्यो, हे महात्मा, आपरे रात रहणो है तो मारो घर खुलो है, आप भले ही आवारा रह सको। महात्मा उण घरे गया, देखे तो बिसावण ने कोई घर रे मों रलको ही हो कोनी। टाबरों रे कपड़ा पेरोड़ा फटा पुराणा फटे हाल, इतनी नाजुक हालत ही उण परिवार री, बहुत गरीब परिवार हो। लेकिन वांरे कने एक धन हो, भगवान रे नाम रो, राम नाम रो धन हो। अरे पायो जी मैंने राम रतन धन पायो। राम रतन धन हो, बाकी तो कीं धन हो कोनी। भगवान आन बैठा, महात्मा बैठा और कह्यो, हे महात्मा, मैं आपने म्हारे घरे बुलाया तो है, पर बिसावण ने सटाई म्हारे घर में है कोनी, जगह है कम, लेकिन कोई बात नी, आपने मैं रात भर अठे राख लेऊं और आप बारे परेशान हो, लेकिन ज्यूं मैं म्हारे परिवार, म्हारे शरीर री रक्षा करो और जेड़ी कोंबल म्हारे घर में ओढ़ने मने मिली जेड़ी मैं आपने ओढ़ाऊं। तो महात्मा कह्यो, भूख लागी है मने। इतनी बात करी, विधवा रे आंखियों रे मों पाणी आयो। और महात्मा कह्यो, बेटी, थारे आंखियों रे मों पाणी क्यों आयो, कारण? कह्यो, महात्मा, जिमावण नो मने कोड घणो ही है, मने आपरी सेवा करणे रो कोड घणो ही है, पण आज म्हारे घर रे मों एक दाणो अनाज रो है कोनी। मैं आपने भोजन रूप में दूं तो ही दूं कांई, मैं आपने जिमाऊं कऊं, कम कम म्हारे घरे जिमावण वास्ते कांई होणो तो चईजे। आज म्हारो परिवार, मने म्हारे शरीर रो होश नी है, पण म्हारे दो बच्चा और दो बच्चियों है, चार टाबर है, ए भी भूखा है। भगवान आधी उम्र रे मों म्हारे माथों हाथ आगा ले लिया, म्हारी मांग उजड़ गई और म्हारे पति स्वर्ग लोक सिधार गया और अब म्हारे पति नी रिया, म्हारी सहायता करे तो ही करे कुण? आज मैं खुद बहुत बड़े दुख रे मों हूँ, पण महात्मा थोने कहवतो मने हंको आवे, फिर भी आप मने बेटी कह्यो जद मैं ओ आकर थोने कह्यो है। अगर आप बेटी नी कह्यो वेतो तो मैं म्हारो दुख आगे नी दाखती। आप मने बेटी कह्यो, जणो म्हारो दुख मैं ओ आपरे धके नोक्यो है, आपरे धके मैं दाखव्यो है। हे महात्मा, मैं यूं नी कहूं कि आप म्हारी सहायता करो, म्हारी सहायता तो भगवान करी, बीजो तो कोणी करणियो नी है। पण मैं आज म्हारे घरे आवड़े अतिथि री मैं सेवा नी कर सकूं, इण बात रो मने खेद है, बहुत बड़ो दुख है। महात्मा कह्यो, बेटी, वा थैली मने लान दे म्हारी उली पाए। वा अबला बैठी हुई और महात्मा री थैली महात्मा ने हाथ में दीनी। थैली खोली, अब उण थैले रे मों खीचड़ी, दाल, रोटियों, यानी बहुत सारो भोजन हो। वो भोजन बारे निकाल और कह्यो, बेटी, ला थालियों ला, मैं ही भोजन करूं और आपने और आपरे परिवार ने मैं भोजन करवाऊं। वा अबला मन रे मोय विचार कियो, महात्मा वो भोजन कठूं लेन आया है, और पहला तो आप म्हारे कनूं भोजन मांगता, अन अब मैं म्हारे मन री, दिल री, अंते री बात बताई, और महात्मा आपरी थैली खोल और मोने भोजन करावे। खैर, आज भोजन री पूरी मने जरूरत है, म्हारे बच्चों ने भोजन री जरूरत है। थाली लाई, थाली रे मों वा खीचड़ी दाल परुसिया, थाली रे मों रोटी मेली, और टाबर आज बहुत बड़ा खुश। आन महात्मा रा पगे पग झालिया, पगे पड़िया। कह्यो, महात्मा, आज तो मैं भूख लागे ही और आपरो वो भोजन बहुत बड़ो स्वादिष्ट है, बहुत ही अच्छो भोजन है, अन मोने वो भोजन आज पसंद आयो। वो टाबरों महात्मा रे देवड़ो वो भोजन करियो, अन भोजन करन सू गया और महात्मा भी उठे सू गया। रात भर महात्मा उठे सूता और ज्यों ही प्रभात हुई महात्मा रवाने होण ढूका और उण अबला कह्यो, हे महात्मा, आप रवाने हो गया, पण आप मने कोई परिचय नी दियो, आप कुण हो, कठूं आया हो, और आप खुद तो पहला म्हारे कनूं भोजन मांगता। मैं तो आपरी सेवा करने में, आपने भोजन करावण में असफल रही, लेकिन आपरी आ झोली देख एन म्हारे खुशी रो कोई पार नहीं है। आपरी झोली रे मां तो इतरो भोजन हो, पूरो परिवार धाप गयो और हाल भी भोजन पड़्यो है। आप हो कुण? कह्यो, बेटी, मैं तो रमता राम हूँ, साधु हूँ, भगवान री माला फेरूँ। और यूं कर सुबह महात्मा रवाना होण ढूका और ब्याती बेळा में उण अबला ने एक आशीर्वाद दियो। कह्यो, बेटी, जाओ, मैं थने आशीर्वाद दूं, जके काम री आप दिन उगती शुरुआत करो, पूरे दिन वही काम आप करता रहो। अब महात्मा ने सब ध्यान हो, वे तो खुद भगवान हा। महात्मा ने सब पतो हो कि आ शुभ कर्म ही करे, गलत काम तो आ करे आप ही कोनी। तो दिन री शुरुआत शुभ काम हूँ वे, तो पूरे दिन इने शुभ काम ही होई। इने कोई लालसा नी, इने किणी प्रति ईर्ष्या नी, किणी प्रति इने दिमाग रे मो, इने जीव रे मो कोई दगो नहीं, धोखो नहीं। साफ दिल है, भगवान रे प्रति प्रेम है, साधु संतों रे प्रति प्रेम है, परिवार रे प्रति प्रेम है। अब कमाई तो नी वे तो करणी हारे कोनी। महात्मा तो उठूं रवाने हो गया और इण मन रे मो विचार कियो, एक दिन भगवान री पूजा, रोज तो भले कोई पाड़लो काम करन पसे करे ने एक दिन दिन उगते ही हम गई, तो पूरे दिन भगवान री पूजा ही करी। और कदेई कोई एड़े धंधे लागी जिणे मो 2 रुपयों री मजूरी मिले, तो पूरे दिन वो धंधो ही करती रही। यूं करते करते अच्छा अच्छा कदी भोजन बनावणा शुरू किया तो पूरे दिन अच्छा अच्छा भोजन ही बनाया। कदी कपड़ा सिलाई शुरू करी तो पूरे दिन कपड़ा ही सिलिया। कदेई घर री मरम्मत करणी शुरू की तो पूरे दिन पूरो वो घर ही बनायो। यूं करते करते धीरे धीरे घर रे में वो दालिदर हो, गरीबी ही, कसालो हो, वो सब दूर वे गयो। कसालो घर रे में बारे निकल गयो कसरो, और लक्ष्मी जी रो वासो वे गयो। घर रा वड़ा अब उण घर रे में हमा वे गया, घर री गरीबी दूर वे गई। पाड़ोस रे मो एक घर हो, पाड़ोसी बहुत बड़ो लोभी हो। घर रे मो कोई प्रकार री कमी नी, धन संपत्ति, जमीन जायदाद हैंग घणी, धीणो धापो घणो ही हो। पण उणने गरीबों री सहायता करने री बात कदी मन में आई नी। सहायता री कोई कह देतो तो माथे रे मो कुवाड़ियो वायो जितो दर्द वे। अब उण मन में विचार देखियो रे आ अबला, इने घर में काले तो कई कोनी, आज कई दिन होया है, आ हमें घर में होरे रोटी खावे, घर में होरापणो वे गयो, अने घर में पैसो टको आयो कटूं और धीणो धापो आयो कटूं। मैं तो इने कदी सा ही को घाली नी जळके री, और जळके री सा सूरज रो फूल है, मिनख आवे जके ने मना को करे नी। पण वो लोभी व्यक्ति के मैं इण परिवार ने कदी सा ही को घाले नी, आज इण परिवार रे घरे कई चार चार गायों दुआड़े, सारे री कोई कमी नहीं, धन दौलत री कोई कमी नहीं, घर रे मो ओळा अडगल हैंग घणाई, और टाबरों ने स्कूल भेजे, ए रुपया टका लाया कटूं। कई दिनों पसे पूछ्यो एक दिन, के भाई थोड़ा दिन पहला थारे घर रे मो तो बहुत बड़ी गरीबी ही, दुख हो, और आज थारे घर रे मो आ गरीबी और दुख दिवाण है दूर कीकर होयो? तो वा अबला भगवान री भगत ही, इतो मन रे मो पाप हो कोनी कि भाई अपनी बात बतावणे हूँ कुछ गड़बड़ हो जाई। कह दियो, एक दिन कोई महात्मा आया और मने कह्यो, म्हारे रात रुकणो है। मैं महात्मा ने रात भर रे म्हारे घरे राख्या, रात रोक्या, मैं सेवा करी, म्हारी जैड़ी हरदा ही नी, जैड़ी मैं वारी सेवा करी। दिन उगते ही महात्मा मने केड़ो आशीर्वाद देन गया। आ सब महात्मा री देन है, भगवान री देन है। और उण दिन म्हारे घर रा वड़ा हमा वे गया। म्हारे पति इण संसार रे मो है कोनी, पति तो परमेश्वर वे, वारी कमी तो कोनी पूरी नी कर सके और नी पूरी वे, लेकिन म्हारी कई जरूरतों ही, वे जरूरतों भगवान म्हारी पूरी करी है और संत रूप में मैं जाणूं म्हारे घरे भगवान ही आया वेला। अब उण धनवान मिनख पाड़े रहता, उणी पत्नी वो अबला ने बात पूछी, उण बात है कह दी, घरे जान आपरे पति ने बात करी। कह्यो, उणे तो घरे एक संत आया, संतों री सेवा करी, वो आशीर्वाद दियो। और उण आशीर्वाद हूं घर रा वळा हैंग हमा वे गया। उण कंजूस कह्यो, उणे जान पाछो पूछ न आ, वे महात्मा कुण हा, कठे रेवता न कठीने गया। उण महात्मा री ओपे ही खोज करो। एक दिन भळे कठे पाणी लेवण ने गया, उठे मिली ने पूछ्यो, आए बाई, थूं एक दिन बात करती कि म्हारे घरे संत आया, वे संत हा कठे रा, और वे संत कठनूं आया, वे कई जगह माला फेरे, वांने म्हारे देखणा है, म्हे ही वांरा दर्शन करो, सेवा करो। उण कह दियो, देखो भाई, आथूणा आया न उगमणा गया, मने ठा कोनी कठे ही रेवे, पण गया अण रस्ते हा, और मने कह्यो हो, मैं अठूं 12 कोस दूर माला फेरूं, यूं कह्यो मने। वा ठीक है, उणे देखा सीखी वो कंजूस आदमी संतों ने लेवण वास्ते गयो, पण वे भगवान खुद हा और भगवान रो भजन तो वे करा नी, और भगवान ने लेवण ने बे हाल गया। और रवाने होया, बेवतो, बेवतो, बेवतो एक सुनसान जंगल में गया। उण कंजूस आदमी ने एक संत बैठा देख्या और कंजूस आदमी री उण संतों रे माथे नजर पड़ी, कह्यो, महात्मा, आपने बारंबार प्रणाम, कोटि कोटि नमस्कार। और आप अठे माला फेरो, कदी म्हारे घरे हालो कोनी, म्हे भी आपरी सेवा करो और आपरे आशीर्वाद रो फल म्हे भी पावो। अब भगवान तो उठे हा कोनी, कोई महात्मा हा, और महात्मा देखियो रे आज घर बैठे गंगा आई, ओपों ने तो कोई घरे गयो मांगियो ही दे नी, ओ भाई ओपों ने आज हीलो करने आयो, क्यों नी ओपे इणो ओ आज आतिथ्य स्वीकार कर लो, इणो हीलो स्वीकार करो। महात्मा कह्यो, भाई एड्रेस दे दे, मैं थारे घरे अपने आप आ जाऊं। कह्यो, अरे एड्रेस कहणो, थी म्हारे भेळा भेळा हालो, मैं थने लेवण आयो हूं, और भेळा भेळा हाल जाओ, मैं सीधो म्हारे घरे थाने लेन जाऊं। अब वे महात्मा उण कंजूस आदमी रे हाथे हाथे कंजूस आदमी रे घरे आय गया। महात्मा ने इण बात रो कोई पतो ही नहीं हो कि वो ओपों ने क्यों जिमावे, कई कारण जिमावे, कई स्वार्थ है इणो। महात्मा देखियो भाई, वो बहुत बड़ो दयालु मिनख है और मैं संत हूँ और म्हारो होश आयो इणे, इण वास्ते मने जिमावे। वा भाई, यूं कर बैठा हेठा बसावणो कियो, पाणी बीजो पायो, रोटी जिमाई, भोजन करायो। शाम हुई और पलंग रे माथे बिसावणो कियो है, तकिया लगाया है, महात्मा ने उठे पढ़ाया है। एन पति न पत्नी दोई महात्मा रा पग दबावे। महात्मा मन में विचार देख्यो रे, इतनी सेवा तो अपनी जिंदगी रे मोई कठे देखी नी है। आज अचानक वो अपनी इतनी सेवा क्यों करे? सेवा रे लारे ने स्वार्थ कई जुड़ियोड़ो है और कई स्वार्थ वो सेवा करे, कोई बात समझ में नी आवे, लेकिन वो धर्मी है वो। और जद है जको एक महात्मा ने जिमावे। महात्मा ही मन रे मो राजी उड़ान, उठे एक दिन रिया, दो दिन रिया, तीन दिन रिया। उण कंजूस आदमी मन में विचार देखियो रे, बा तो कहती एक दिन रिया, मने आशीर्वाद दे दियो। और ए महात्मा दन किता होया है, एन हाल तक न तो कोई आशीर्वाद दियो, न आपरे जिंदगी रे बारे में कोई बात करी, नी भगवान रे नाम रो कोई शब्द ही सुणायो, और न कोई सत्संग करी। ए केड़ा महात्मा हागी एक बीजा है कऊं ठा। पण खैर सेवा तो करो। 4 दिन, 7 दिन, 8 दिन, 10 दिन, 15 दिन होया, महात्मा तो होरा जिमावे जको नाम ही नी ले। बैठा बैठा आराम और रोटियां ठोके और सेवा पग घणा ही दबावे बे। एक दिन आपस रे में बात करया, कंजूस आदमी री पत्नी कह्यो, थे केड़ा महात्मा लेन आया हो? मैं रोटियों कर कर थाक गई, और ए तो रोटियों यूं ही जीमता रे, को आशीर्वाद दे न को अपन कई के, और ए संत सही कोनी, थे संत कोई बीजा लाजो। वाह भाई, आ बात करी न संतों रे कोने आवाज पूगी। संतों देखियो, हमें घर में रहवण में भलाई नहीं है। क्योंकि नर नारी रा एक मता तो घर वे वैकुंठों में सता, नर नारी रा दो मता न खावे वैकुंठपुरी में खता। हाँ, अबे जको नर नारी रा एक मता वे, तो वे घर वैकुंठ रे मों सता वे। और नर नारी रा दो मता भली कां से होय, है नारी पूजे देवता पुरुष पलीता जोय। अब वांरे मन रे मों कुछ लालसा वापरी है, इण वास्ते आपां अठूं हमें जावणो ठीक रही। जिण टाइम रे मों महात्मा उठूं रवाने होण ढूका, वां देख्यो हमें आशीर्वाद दे, हमें आशीर्वाद दे। फळे रे माथे गया, दोनों ही पग पकड़िया, महात्मा कईं न कईं आशीर्वाद तो देन जाओ। खैर दूं केड़ो? महात्मा ने कह्यो, महात्मा, कई दिन पहला म्हारे पड़ोसी में एक अबला रेवती, उण कोई महात्मा ने जिमाया, महात्मा ने जिमाया, महात्मा आशीर्वाद दियो, सुबह शुरू करी जको काम शाम तक तू वही काम करती रही। तो एड़ो मोने आशीर्वाद कोई दो कन। तो तथास्तु कह दियो और संत वो आशीर्वाद देन उठूं रवाने हो गया। अब कंजूसपणे रो, जका कंजूसपणे रा मों लखण हा, उण लखण रे हिसाब हूँ वे वो आशीर्वाद ले दियो। और भगवान संतों रो मान मर्यादा हमेशा राख्या करे। और भगवान उण आशीर्वाद ने माथे बढ़ावो दियो, जोर दियो। अब कंजूस आदमी रो कईं भाव कईं हो के लोगों कनूं कई धन लूटणो, धन ऐंठणो, किणे में धोखो करणो, ओ काम उणरो हो। सुबह दिन उगते ही मोरत में किणे हाथे धोखो करियो तो पूरे दिन लोगों रे हाथे धोखा किया। एक ओळबो आयो, दो ओळबो आया, तीन ओळबा आया और दिन भर में मिनखों री सेवा कर कर थोरा कर कर आळ गयो। दूसरो दिन होयो, एन दिन उगते ही कोई नुकसान होयो तो पूरे दिन नुकसान ही नुकसान। परिवार एक दिन गरीब वे गयो। और गरीब होयो उण समय रे मों मन में विचार देख्यो रे आ अबला ही, इणी महात्मा ने जिमाया, आ तो अमीर होगी और मैं गरीब कीकर होयो? जान एक दिन पूछो, वो कंजूस आदमी खुद उण अबला रे घरे जान पूछे रे घर में कोई हो? जड़े तो वो तो पूरो परिवार भगवान री माला फेरतो, सत्संग करतो। उणे टाबरिया बारे आया ने कह्यो, ओ माँ, अपणे पड़ोसी आया है। तो हेलो करो भाई घर में। हेलो कियो, बैठा हेठा, बात माथे बात आई ने पूछ्यो, महात्मा आशीर्वाद थोने ही दियो, जणो थोरे तो घर रा वळा हमा हो गया, मने आशीर्वाद दियो, म्हारे घर में हो जको धन ही गयो परो। हुयो कीकर? जद उण अबला कह्यो, भाई साहब, म्हारे घरे महात्मा आया, मैं वांरे कनूं मांग्यो कईं नी हो, कईं नी मांग्यो। वे आप ही म्हारे परिवार ने भोजन करायो, मने भोजन करायो, आप ही भोजन कियो। और मैं होवण वास्ते तो म्हारे घर में तो कईं हो ही कोनी। एक आ पसेड़ी ही और इण माथे रात बहुत बड़ी दोरी निकली, पण महात्मा हूता और दिन उगते आशीर्वाद देन गया। म्हारे घर में तो अवकार देवण ने म्हारे कने तो कईं हो ही नहीं। और थोरे घरे अवकार देवण ने, सेवा भाव करने कई सामग्री है, तो थोरे तो माथे भगवान राजी होणा चाहिजे। लेकिन देखो, मैं तो मांग्यो नी, मने आप ही दियो है। और मने इण बात रो ठा कोनी, परमात्मा जाणे, थे ही भगवान री माला फेरो। अब कंजूस आदमी, उणने तो कदी माला फेरियोड़ी कोनी। घरे जान आपरे पत्नी ने कहे, उठे तो मोटे मणियों री माला लेन बैठा है, थू कहे तो मैं ही माला ले लूं। जद उणने समझ में आई, कह्यो रे किणी देखा हिकी करो नी, जणो ओ वे, अगर अपणे कने धन हो, उणो ही आपे संतुष्ट रिया होता, तो कम कम वो तो धन आपो कन रहतो। एनो अपणो मन ही, मन रे मोई लालच है। मन मिले सो मानवी प्रेम कियो भगवान। मिनख हूँ प्रेम राखणो, भगवान हूँ प्रेम राखो तो भगवान अपणे माथे राजी वे। उणे घरे भगवान खुद आया और वो एक स्वार्थ रे कारण संत ने जिमाया और घर रा वळा हैंग बिखर गया, घर रा घर खोलिया हो गया। के नी, हासे मन ऊं अगर कोई गरीब री सेवा हो जावे तो ही घर रा वळा हमा हो जावे। मांग्यां मिले नहीं फाफड़ा, अणमांग्यां पकवान। मांग्यो तो टुकड़ा ही को दे नी और अणमांग्यां पकवान मिल जावे। आ भगवान री माया है। भगवान हमेशा मुंडे रो मिठियास को देखे नी, अंतरात्मा रे मो कितो प्रेम है, उण प्रेम री गहराई किती है, वो प्रेम देख्या करे। और स्वार्थ रे खातिर कोई प्रेम करे, उण प्रेम हूँ भगवान कदे ही नी आवे। अरे भगवान तो भाव देखे उठे संवरो जीम ले, नहीं करे सोच विचार, प्रेम देखे उठे संवरो जीम ले। जिण अंतर मो प्रेम वे, जिण हृदय मो प्रेम वे, उठे भगवान कोई चीज रो है जको भेदभाव नी करे, उठे जीम ले। के जाति पांति री परवाह कोई नी, खाधा भीलणी रे हाथ रा बोर, अरे भाव देखे उठे संवरो जीम ले। राजा दुर्योधन रा मेवा त्याग्या, खायो विदुर घर साग, भाव देखे उठे संवरो जीम ले। प्रेम नाम ही भगवान रो है और भगवान जिण हृदय रे मों सांचो नाम है, उण हृदय रे मों तो भगवान रो खुद रो बास है। दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ ज्ञानवर्धक किस्सो कहानी अच्छी लागी वेला। अगर आपने वो वीडियो पसंद आयो है तो उण वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फिर कोई नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम।